स्टूडियो आमी चढ़ल जवानी लागता मिसाइल देख के फिगर बानी पागल हाइल ए भतीजवा तने सुना चढ़ल जवानी लागता मिसाइल देख के फिगर बानी पागल हाइल बोल जन भतीजवा दे झौसी के लाल का दुपट्टा तोरा मौसी के रे तोरा मौसी के लाल का दुपट्टा तोरा मौसी के रे तोरा मौसी के लाल का दुपट्टा तोरा मौसी के रे तोरा मौसी के पैसा साला बाहर मुक्त पेन्हतारी कहस के काढ़ेली करे जाऊ त पनिया साहस के उठले बाबू सेटिंग करा दे अब रहल नहीं जाता हमरो तो बाटे ना खाता हमरो खुलवा दे उनका बहनक में मारता तो भेलाइन लागेली बॉडी फाइन सादा बाडी लपुआ मन के रहक में जय है बैठ कहियो उसी के लाला का दुपट्टा तोरा मौसी के रे तोरा मौसी के लाला का दुपट्टा तोरा मौसी के रे तोरा मौसी के अखिया के काजर उनका उतर नाची तब से दुल्हा बनाले से कहते हैं बाबू अजीत के अरे मिठाई खिया सीटिंग करा दे कहले सूरज सम्राट तो पर गई हूँ डांट बाटे जो हेली कामा ना मरहत के डीजे के राजा के बुलवा ले हम भेजा के बुझस नहीं हूँ हमारा दरहत के मुँह बनावो जनी तू भावुसी के लाला का दुपट्टा तोरा मौसी के रे तोरा मौसी के लाला का दुपट्टा तोरा मौसी के रे तोरा मौसी के माँ अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो आमी।